अंजनी भैया एक जना 7 साल से शादी करके छोड़ने वाला में वही वियोग में उनकर मेहरारू अपना दुलरुआ देवर भी फोन करती है और वहाँ के नंबर मांगती है कैसे करतिया तनी देखी। हेलो। हाँ हेलो। के बोलता? हम बोला तनी चिन्ह जा के बोला तनी के है भौजी? हाँ जी। हाँ कह भौजी समाचार का हाल बा हो? समाचार का कहिए देवर जी का दिक्कत हो गई? एगो बात सुनी तनी अपना भैया के नंबर दी ना। काहे हमरा से काम चले वाला नइखे का? देखो तनी ना जब से शादी करके गइल बाड़ा हाँ हाँ तब से एको बार फोन नहीं खन करे। आई हो दादा तब तो जवानी एकदम पानी होत होई हो। अब कहते बानी ठीक बा तोहरो दुख बुझत तनी नंबर लिख। बोलिए देवर जी। 0 लगा ली है। ठीक बा। 00 मत लगई है। अच्छा हाँ लिख नंबर 94 470। हाँ 5 गो नंबर धली है अपना चोली के भीतर। अरे बाप रे ई का कहतानी जी? ई कौन नंबर कौन चीज कहा जी? एयरटेल कहा के एयरसेल कहा? ये भौजी ई ना एयरटेल हो ना एयरसेल हो, ई टावर फेल कंपनी के नंबर हो। ई कौन कंपनी है? ई टावर फेल कंपनी है। देखो एकरा पे का कहता लगा के देखो। अच्छा ठीक बा रखतन। टुक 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 टुक। इस रूट का सभी लाइन में व्यवस्था कृपया 9 महीना बाद डायल करें। अरे मुआना का कहतड़ुए हमरा अभी बात करे के भाई 9 महीना बाद बात करावतड़ुए। हेलो हेलो। हाँ जी के बोलता? चीन जा। चीन जा? हाँ हाँ मुआना कहत चीन जा का नाम है कि कैसे चीन जा? अरे हम बोलता नहीं तुहार भतार। अच्छा हमार भतार बोलतनी। हाँ हाँ तरवा ई पता बा हाँ कि शादी क के हाँ आ छोड़ले बानी। का दिक्कत हो गइल बा हो? तरवा कुछ समझ में आवत बा कि ना? अरे बतेबू तब तब हम जानब। ना बताई त ना जान। हमरा त नइखे बुझात। तारा नहीं के बुझात? तोहरा ई नहीं के बुझात कि हम कौना वियोग में बानी। अरे कुछ बोलबो करबू? सुनी वो औरतिया कहतिया देहिया पलाई देखी चढ़ते जवानी राजा एही उमर में ना ए सैया एही उमर में ना आ जल्दी गवाना का डालो दर्द होता कमर में ना। जल्दी गवाना का डालो दर्द होता कमर में ना। औरतिया कहतिया देहिया पलाई देखी चढ़ते जवानी राजा एही उमर में ना। देहिया पलाई चढ़ते जवानी राजा एही उमर में ना। देहिया पलाई देखी चढ़ते जवानी राजा एही
से शादी करके गोइल बड़ा तब से एको बार फोन कैले बड़ा। अरे बर्दाश्त करो। हमरा ई नहीं के पता कि केकरा से बात करत नहीं कि हमरा भी फोन नहीं की कर। का करबो प्रॉब्लम बा। प्रॉब्लम बा? हां हां। कौन प्रॉब्लम बा कि रउआ फोन नहीं करत बताई दो। अरे केहू से काम चलावत रह लगले हम आ जाई। जब केहू से काम चलावे करे तो रउआ खनी काहे के ले? अरे बर्दाश्त करो थोड़ दिन हो। शादियों के बाद एको फोन नहीं कइला। फोन नहीं कइला हो, फोन नहीं कइला। असरे में 7 साल 7 दिन बीतैला। 7 दिन बीतैला हो, 7 दिन बीतैला। अब निक नइखे लागत बाबू के भावना महाराजा एही उमर में ना। अब निक नइखे लागत बाबू के भावना महाराजा एही उमर में ना। अब निक नइखे लागत बाबू के भावना महाराजा एही उमर में ना। सैया एही उमर में ना। जल्दी गावाना करालो दर्द होता कमर में ना। कहतिया तू तो बहरा जाई राजा लूटो तारा मसती। रही रही जाना मारे गौआ के बसती। पता नहीं है कि गांव जवार कैसन हरुए। अरे हमारा पता भइले बा नसरू बाबा खालिए बाड़े। अच्छा तो नसरुए बाबा के काम चलावे करे तो रउआ से बियाह काहे खातिर हम कइले रहती। अरे थोड़ देरी बर्दाश्त करो का ना मन को तो पैदलो आवे के पड़िए हमार करे जा। ई मुआ ना कहत पैदल आवे कैसे? हर बाबू भतार के मुंह ने कहे के सिखैले बाड़े का। हां बतावो जल्दी मुंह खोलो। तो बहरा जाई राजा लूटो तारा मसती। रही रही जाना मारे गौआ के बसती। अब बोल अब हमरा घरवा कहिया ले छोड़ावे दादा। का करबू प्रॉब्लम बा। कवन प्रॉब्लम बा? हां थोड़ देनी और बर्दाश्त करो। अब देखी हमरा से बर्दाश्त ना होई। अगर अब रउआ आइब ना न हां तब हम नसरू बाबा पर जाके जौना कर लो। हम खालिए बनी। हां इहो टाहिए में रहता है घरे। खाली बानी ना? हां ठीक खालिए रह। हां सेट हो गइल बा। ना जी ऐसे काहे कहत है? कोनो बात ऐसा नहीं है। तहरे भी देखे के बा। अब बोल कबले छोड़बो हमरा के छछनई गो राजा एही उमर में ना। करे जा एही उमर में ना। जल्दी गावाना करालो दर्द होता कमर में ना।
पंजरा सटी यदि ससुरा में रहती तो कोनो बात ना रहे ऐसे कि हमारे देवरा जो आनंद बान बहुत मानेला हमरा के हां मानेलन बढ़ियो ले जानेलन तू तो खाली वही में रहेला हां तोरा दोसर सुझेला सब सुझता रहती जदि ससुरा में तो कवनो बात ना रही देवरा दीवाना कबो जाइत पंजरा सटी तेल बिना सुखल अरे सिरका डालवा लो सिरका हमारा चार एकदम सुखा के खड़र खड़र करता जाए दो तोरे मोबिल डालवा लो मोबिल डाल लेला से का उ ठीक हो जाई सिरका डाल रहा चबा चबा रही ना ना ई रउआ के बिना ठीक रहबे ना करे दास कर बाबू अच्छा एगो बात बताई आई कि ना अरे का करबू हातना तू कहत तारू तो हम अभी मालगाड़ी धो के चली आवतनी तेल बिना सुखल जाता हमारो आचार सैया एही उमर में ना सैया एही उमर में ना कहा सुनी हां अरुआ तो हरदम जाए दिले बनी हमरा के बेरा तनी लिया के चली ना देखिए मन लागत बा ना का करबू ना मनबू तो 2-2.5 महीना में पहुंच जाई त तारसो पारे हो जाई रउआ 2-2.5 महीना के बात करतनी हमरा 2 दिन रुकल विपत भइल तेल बिना सुखल जाता हमारो आचार राजा एही उमर में सैया एही उमर में जल्दी